BBC उर्दू के प्रोग्राम से अरबी में खुश आमदीद। हमारे लंदन स्टूडियो से मैं हूं शफी नकी जामई। पाकिस्तान के वजीर खजाना इसहाक डार ने BBC से खुसूसी गुफ्तगू में इस तासुर को मुस्तरद किया कि सऊदी अरब पाकिस्तान को मुफ्त या सस्ते दामों तेल देता है। करीबन एस्टिमेटेड को $2 बिलियन के करीब ऑयल था जो कि पाकिस्तान को मुफ्त दिया। उसके अलावा पाकिस्तान जैसे UK उनसे खरीदेगा जिस टर्म्स पे, उसी तरह हमें भी उसी टर्म्स पे मिलता है। पाकिस्तानी सुप्रीम कोर्ट में फौजी अदालतों का क़याम चैलेंज किए जाने के बाद अदालत ने सजाए मौत पर अमल दरामद रोक दिया है। फौजी अदालतों का मुस्तकबिल क्या होगा? और पाकिस्तान में शिद्दत पसंदी के शिकार जिला डेरा इस्माइल खां में हिंदू और मुसलमान अपने अपने अंदाज से कौन सा त्यौहार मिल के मनाते हैं? पाकिस्तानी वजीर खजाना मिस्टर इसहाक डार कहते हैं कि पाकिस्तान अपने तरक्याती और जौहरी मंसूबे अपने बलबूते पे पूरे कर रहा है, इसमें सऊदी अरब का कोई दखल नहीं। कल यहाँ लंदन में पाकिस्तान हाई कमीशन में किए गए इंटरव्यू में वो खासा खुल के बोले, और जब मैंने पूछा कि सऊदी अरब पाकिस्तान को जो तेल देता है वो सस्ते दामों देता है, डेफर पेमेंट की बुनियाद पर देता है या खैरात के तौर पर देता है, जवाब था नहीं। देखें, इन्होंने लाइफ में एक दफ़ा हमें फ्री ऑयल दिया था, वो जब पाकिस्तान के ऊपर एटमी धमाकों के बाद पाबंदियां लगी थी। ठीक है। वो है 98-99 के बाद। तो वो उसके बाद कू हो गया और वो फ्लो चलती रही। कोई करीबन एस्टिमेटेड को $2 बिलियन के करीब ऑयल था जो कि पाकिस्तान को मुफ्त दिया। उसके अलावा पाकिस्तान जैसे UK उनसे खरीदेगा जिस टर्म्स पे, उसी तरह हमें भी उसी टर्म्स पे मिलता है। पाकिस्तान के जो अपने तरक्याती प्रोग्राम है, डेवलपमेंट है, जो स्ट्रक्चर है, खा उसमें फ़ौज की असला साजी हो, जौहरी प्रोग्राम हो, इसमें पाकिस्तान को इस समत में सऊदी अरब कोई ताउन मदद फराम करता है? मैं फिर आपको ये क्लैरिफाई कर दूं कि कोई कोवर्ट, कोई छुपी हुई मदद नहीं है। ठीक है जी। एक जैसे मैंने कहा कि एक वो मदद थी, उसका हम बहुत वैल्यू करते हैं। और आपने देखा कि जब 2013 में गवर्नमेंट की तब्दीली आई तो सऊदी अरेबिया ने दोस्त के तौर के ऊपर पाकिस्तान को एज गिफ्ट कुछ पैसे दिए, $1.5 बिलियन। तो बात यह है कि उसको बहुत हम बड़ी कदर से देखते हैं, बड़ी उनकी मेहरबानी है। गिफ्ट तो चाहे एक पैसे का भी हो तो गिफ्ट होता है। सही। तो उन्होंने ये गिफ्ट दिया। इसके अलावा कोई हमारा जो अपना प्रोग्राम है, चाहे वो जौहरी प्रोग्राम हो, चाहे वो मिसाइल का प्रोग्राम हो, इसके अलावा आज भी जो हमने ज़र्व अज़ब किया है, जो कि पाकिस्तान को तो सिक्योरिटी प्रोवाइड करेगा, पूरे रीजन को करेगा, पूरी दुनिया को सुकून देगा। यू नो हाउ मच इज कॉस्टिंग अस ये ज़र्व अज़ब ऑपरेशन, इसके कॉन्सिक्वेंशियल एक्सपेंसेस, और इसके जो लोग बेघर हुए हैं, टेम्परेरी डिस्प्लेस्ड पर्सन, IDPs या TDPs जिसे कहते हैं, इट विल कॉस्ट पाकिस्तान $1.7 बिलियन। हम किसी से कुछ नहीं कह रहे कि आए हमें पैसे दें। वी आर अल्हम्दुलिल्लाह स्टैंड अलोन बेसिस के ऊपर एक सॉवरेन कंट्री की तरह उसको सस्टेन कर रहे हैं। ऑल्दो वी कुड हैव आस्क्ड कि ये दुनिया की जंग है, दुनिया आए और इसको इस पे फाइनेंस करे। ये तो अभी सब हरा है, बिलफर्द महल ताल्लुकात कशीदा होते हैं, अगर होते हैं तो किस किस्म के खदशात हैं पाकिस्तान को, किस किस्म का वो नुकसान हो सकता है? देखिए, मैं समझता हूँ कि मैच्योरिटी की ज़रूरत है। ठीक है। डिप्लोमेटिक नॉर्म्स होते हैं, उसमें भी ऐसी चीज़ें नहीं होती। लेकिन हमारा तो एक भाइयों वाला रिश्ता है, आज से नहीं कई दहाइयों से, जब से पाकिस्तान बना है। मियाँ नवाज शरीफ एज प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान हैज़ रीच्ड आउट टू टर्की, ही इज़ रेडी टू रीच आउट टू अदर कंट्रीज़। ही इज़ प्रॉब्ली द ओनली मेरा ख्याल प्राइम मिनिस्टर जिसने इतने स्ट्रॉन्ग कन्विंसिंग तरीके के साथ ईरानी फॉरेन मिनिस्टर को कहा कि आपको अपना रोल प्ले करना चाहिए हुतीस को टेबल पे लाने पे और हादी की हुकूमत को रेस्टोर करने में। मेरा ख्याल है उस तमाम चीज़ को सही रीड नहीं किया जा रहा। हम अगर वो एक लफ्ज़ बहुत डिबेट हुआ है जो पार्लियामेंट में, न्यूट्रलिटी का, ठीक है, उसको मिस रीड किया गया। उसका मतलब ये है कि हम रीच आउट करना चाहते हैं। पाकिस्तानी वज़ीर ख़ज़ाना मिस्टर इसहाक डार, जिनसे मैंने कल बात की थी। पाकिस्तानी सुप्रीम कोर्ट ने फ़ौजी अदालतों के क़याम के ख़िलाफ़ दरख्वास्तों पर समाअत शुरू कर दी है और इन अदालतों की तरफ से चंद दिन पहले 7 अफराद के लिए मौत और उम्र कैद की सज़ाओं पर अमल दरामद अदालती फ़ैसला आने तक मुअत्तल कर दिया है। फ़ौजी अदालतों के लिए सूबों ने 100 से ज़्यादा मुक़दमात वज़ारत दाखिला को भेजे हैं। इस वक्त मुल्क में 9 फ़ौजी अदालतें काम कर रही हैं और अब तक उन्होंने 7 अफराद को सज़ाए मौत सुनाई है। इस्लामाबाद से शहजाद मलिक की रिपोर्ट। मोहम्मद अजीम अपने बेटे एहसान अजीम को इंसाफ दिलाने के लिए
वकला के दफातर के चक्कर लगाते रहते हैं। उनके बेटे को फौजी अदालत ने सन 2014 में सजाए मौत सुनाई थी। मोहम्मद अजीम का कहना है कि उनके बेटे को दिफा का मौका नहीं दिया गया। अगर मेरे बेटे से कोई जुर्म हुआ था ये मुझे बताते, मैं इनकी जैक ब्रांच से कोई वकील कर लेता, कोई मेजर या कर्नल, वो मेरे बेटे को डिफेंड करता। ना माँ बाप से राब्ता, ना वकील किसी से, कोई आइन कानून का कोई तकाजा नहीं पूरा किया गया। फौजी अदालतों के क़याम के ख़िलाफ़ दरख्वास्त गुजारों का कहना है कि इन अदालतों के बगैर भी मौजूदा अदालती निज़ाम को मौसर बनाकर शिद्दत पसंदी से निपटा जा सकता है। आप कहते हैं नहीं जी फौजी अदालतें ये इसको हैंडल कर सकती हैं, ये ऐसा नहीं है। ये एक इम्प्रेशन सोसाइटी में देने की कोशिश की गई है जो गलत है। और आपके क्या किसी मुल्क में भी जहां आप अदालतों को इंक्रोच करके इस तरह का सिस्टम लाओगे तो शायद फिर आप संभाला नहीं दे सकोगे, ये बड़ा सोसाइटी के लिए डेंजरस होगा। ताहम कुछ माहिरीन का कहना है कि इन अदालतों को सिर्फ 2 साल तक के लिए महदूद रखा गया है, जिसकी वजह से फ़ौजी अदालतें जायज़ तस्वर की जानी चाहिए। ये 2 साल का अरसा दर हकीकत वो अरसा है जिसमें एंटी टेररिज्म कोर्ट्स को लॉजिस्टिकली, मैनेजमेंट वाइज, अपॉइंटमेंट वाइज स्ट्रेंथन करना ज़रूरी है ताकि वो असल में लोड उठा सकें। ये उनका असल मैंडेट है कि टेररिज्म से रिलेटेड मामलात या वेजिंग वॉर की जो ऑफेंसेस है वहाँ पर ट्राई हो सकें। लेकिन जब तक वहाँ पर अभी वो इस्तेदाद नहीं है या परफॉर्मेंस सामने नहीं आ रही, उस वक्त तक ये एक अर्जेंट एहतमाम है। आज सुप्रीम कोर्ट में फ़ौजी अदालतों के फ़ैसले मुअत्तल किए जाने के बाद अब ये सवाल भी उठाया जा रहा है कि दहशतगर्दी के ख़िलाफ़ हुकूमती कोशिशें किस हद तक असरअंदाज होंगी। शहजाद मलिक, BBC न्यूज़, इस्लामाबाद। इसी मौजू पर अब से कुछ देर पहले मैंने पाकिस्तान के खुफिया इदारे ISI के साबिक़ सरबराह लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड जावेद अशरफ काजी से बात की और जानना चाहा कि सुप्रीम कोर्ट के फ़ौजी अदालतों से सज़ा पाने वालों की फांसियों पर अमल दरामद रोकने के हुक्म से दहशतगर्दी के ख़िलाफ़ नेशनल एक्शन प्लान पर अमल करने में क्या असर पड़ेगा। जी, अभी चूँकि सिर्फ स्टे ऑर्डर है इसलिए इससे तो शायद इतना फ़र्क ना पड़े, लेकिन बाद में अगर सुप्रीम कोर्ट ने मिलिट्री कोर्ट्स को ख़त्म कर दिया या कोई इस किस्म की डिसीजन दी तो उससे ज़रूर मोराल के ऊपर एडवर्स इफेक्ट होगा। तो क्या शिद्दत पसंदी का मुकाबला करने के लिए फ़ौजी अदालतों के अलावा कोई और हल नहीं है? इंसदाद दहशतगर्दी की अदालतें भी तो इसी मकसद के लिए बनाई गई थी ना। जी बिल्कुल बनाई गई थी, लेकिन बहुत कम लोगों को सज़ा हुई है क्योंकि एक तो गवाह हाजिर नहीं होते डर के मारे, दूसरा जज भी डर के मारे सज़ा नहीं देते, पुलिस ठीक प्रोसिक्यूशन नहीं करती। तो तजर्बा ये है कि हज़ारों की तादाद में जो लोग फ़ौज ने गिरफ़्तार किए थे वो इन अदालतों से छूट गए। फ़ौजी हुक्काम हमेशा से कहते रहे कि आम अदालतें दहशत गर्दों को सजाएं नहीं देती, लेकिन देखा यह गया है कि इंटेलिजेंस के इदारों की जानिब से दहशत गर्दी के मुल्ज़मान के ख़िलाफ़ ठोस शवाहिद ही मौजूद नहीं होते। तो इंटेलिजेंस एजेंसियाँ क्यों ठोस शवाहिद इकट्ठे नहीं कर पाती? ये इंटेलिजेंस एजेंसियों का काम नहीं है ये शवाहिद इकट्ठे करना, वो तो सिर्फ आपको इन्फॉर्मेशन देती हैं। ये काम है पुलिस का, क्योंकि प्रोसिक्यूशन पुलिस का काम है, वही जो है वो। लेकिन वहाँ पर गवाहों की मेन प्रॉब्लम है कि लोग डर के मारे इनके खिलाफ गवाही नहीं देते, क्योंकि बाद में ये बदले में गवाहों को मार देते थे। क्या फ़ौजी अदालतें इंसाफ के तकाजे पूरे करती हैं? मेरे तजर्बा के मुताबिक, क्योंकि मैं फ़ौज में रहा हूँ और फ़ौजी अदालत का प्रेसिडेंट भी रहा हूँ, मेरे ख्याल में वहाँ से ज़्यादा इंसाफ की तवक्को है बनिस्बत सिविल कोर्ट के। अगर सुप्रीम कोर्ट ने ये कानून और अदालतें ख़त्म कर दी तो क्या होगा? क्या दहशत गर्दी के ख़िलाफ़ कार्रवाई लपेट दी जाएगी? नहीं, कार्रवाई तो लपेट नहीं दी जाएगी, लेकिन सर्टनली सेटबैक होगा, क्योंकि जो लोग अभी आप जिस तरह जानते हैं 8,000 के करीब सज़ाए मौत के मुजरिम जिनको सज़ाए मौत हुई है उनको फांसी नहीं लगी, वो भी जेल में पड़े हुए हैं। ऐसे बहुत से मुकदमात हैं जिनमें अपील हुई है लेकिन उनको जज अपील सुनने से डरते हैं। आप मुमताज़ कादरी का केस देख ले, उसने अपील की हुई है अपनी सज़ाए मौत के ख़िलाफ़, लेकिन अभी तक उसकी अपील नहीं सुनी गई क्योंकि कोई जज सुनने को तैयार नहीं। इसी तरह से बाकी जो मुकदमात हुए हैं, वली बाबर का केस ले लें कराची में, उसके तमाम जितने विटनेस थे बारी बारी एक एक करके सबको मार दिया गया और दहशतगर्दी की अदालत अब उसको मुजरिम को कैसे सज़ा देगी जब विटनेस सारे मार दिए गए हैं।
تو یہ اس قسم کی جو پرابلمز ہمیں درپیش ہوئی ہیں اس کی وجہ سے یہ ضروری سمجھا گیا تھا کہ ملٹری کورٹس پر آئی جائے، اور یہ پہلی بار نہیں ہے اور صرف واحد پاکستان ملک نہیں ہے جہاں یہ کیا گیا ہے۔ ISI کے سابق سربراہ جاوید اشرف قاضی۔ آپ BBC اردو کا پروگرام سیربین دیکھ رہے ہیں۔ پروگرام میں آگے چل کر دیکھیے گا صومالیہ کی شدت پسند تنظیم الشباب کیسے کینیا میں نوجوانوں کو بھرتی کر رہی ہے، اور دیکھیے گا ڈیرہ اسماعیل خان میں موسم بہار کے تہوار بیساکھی کے رنگ۔ BBC اردو کے پروگرام سیربین میں ایک بار پھر خوش آمدید۔ کینیا نے صومالیہ سے تعلق رکھنے والی شدت پسند تنظیم الشباب کو ملک میں گھس آنے سے روکنے کے لیے کئی اقدامات کیے، لیکن BBC کی معلومات کے مطابق الشباب شمال مشرقی علاقوں میں جنگجو بھرتی کر رہی ہے۔ الشباب نے 2 ہفتے پہلے کینیا کی گریسا یونیورسٹی پر حملہ کر کے 147 افراد کو ہلاک کیا تھا۔ کیرن ایلن کی رپورٹ، قندیل شام کی زبانی۔ گولیاں، بائبل اور تقریباً 150 افراد ہلاک، یہ وہ دہشت انگیز نظارہ ہے جو گریسا یونیورسٹی پر حملے کے بعد سامنے آیا، اور اب پتہ چلا ہے کہ حملہ آوروں میں سے کم از کم ایک کینیائی تھا، اور یہ بات سیکیورٹی سروسز کے اس خدشے کی تصدیق کرتی ہے کہ شورش میں صرف غیر ملکی ہی نہیں بلکہ مقامی لوگ بھی ملوث ہیں۔ الشباب کینیا کے اندر جنگجو بھرتی کر رہا ہے۔ میری ملاقات ایک ایسی ماں سے ہوئی جس سے اپنے بیٹے کی 6 ماہ تک گمشدگی کے بعد ایک فون کال سے پتہ چلا کہ وہ صومالیہ میں ہے۔ اس نے کہا کہ وہ الشباب کی عسکری ونگ میں تربیت حاصل کرنے گیا ہے۔ اس نے مجھے حوصلہ دیا کہ وہ ٹھیک ہے، لیکن میں صدمے سے گر پڑی۔ اور اس ٹیکسی ڈرائیور کی کہانی بھی کچھ ایسی ہی ہے۔ ان کا بیٹا اس علاقے کے 40 لاپتہ افراد میں سے ایک ہے۔ میں سوچتا ہوں کہ کچھ علامتیں تو تب بھی تھیں۔ بنیاد پرست مذہبی رہنماؤں کی فلمیں میرا بیٹا کافی دیر تک دیکھتا تھا اور میں اسے تفریح سمجھتا تھا، لیکن پھر اس کے مذہبی عقائد پرجوش ہوتے چلے گئے۔ یونیورسٹی پر حملے کے بعد سے سیکیورٹی میں سختی آئی ہے۔ حکومت کی کوشش ہے کہ الشباب کے ساتھ کام کرنے والے مشتبہ افراد کی شناخت کے لیے وہ مسلمانوں کو ساتھ لے کر چلے، لیکن کینیا میں پولیس ایک بدعنوان ادارے کے طور پر دیکھی جاتی ہے اور عسکریت پسند اس بات کا فائدہ اٹھا رہے ہیں۔ کینیا نے انسداد دہشت گردی کی حکمت عملی کے تحت اب تک پناہ گزینوں اور سرحد پار صومالی اہداف کو نشانہ بنایا ہے۔ تاہم حکام اب یہ تلخ حقیقت تسلیم کرنے کو ہیں کہ زیادہ خوفناک نتائج کی خاطر الشباب کینیا کے اندر ہی نئے جنگجوؤں کی تلاش میں ہے۔ کیرن ایلن کی رپورٹ۔ اور اب دیگر موضوعات۔ انڈیا میں کانگریس پارٹی کے نائب صدر راہل گاندھی 56 دن کی چھٹی کے بعد جمعرات کی صبح دہلی لوٹے ہیں۔ وہ فروری میں پارلیمان کے اہم بجٹ اجلاس سے پہلے اچانک چھٹی پر بیرون ملک چلے گئے تھے، اور کانگریس کی طرف سے کہا گیا تھا کہ وہ پارٹی کی شکست کی وجوہات اور مستقبل کی حکمت عملی پر تنہائی میں غور کرنا چاہتے ہیں۔ جنوبی افریقہ کے شہر ڈربن میں غیر ملکی تارکین وطن پر حملوں کے خلاف ہزاروں افراد احتجاج کر رہے ہیں۔ گزشتہ ایک ہفتے میں 5 غیر ملکیوں کو اس الزام میں قتل کر دیا گیا تھا کہ وہ وہاں نوکریوں پر قابض ہو رہے ہیں۔ امریکی تحقیق کے مطابق جن افراد کو سوتے ہوئے سانس لینے میں دشواری ہوتی ہے ان کی یادداشت جلد کمزور ہو سکتی ہے۔ ایسے افراد کی یادداشت اور سوچنے کی صلاحیت ان لوگوں سے تقریباً 10 سال پہلے کمزور ہو جاتی ہے کہ جو پرسکون نیند سوتے ہیں۔ جب بہار آئے تو میلے بھی آتے ہیں، لیکن خیبر پختونخوا کے ضلع ڈیرہ اسماعیل خان میں آئی بہار 2 میلے لاتی ہے، ایک مسلمانوں کا اور دوسرا ہندوؤں کا۔ رونق لگتی ہے چشمہ روڈ پر بنجر پہاڑوں میں گھرے اوچ بیلوت نامی علاقے میں، اور ہندو مسلم دونوں ایک دوسرے کے مقدس مقامات پر جاتے ہیں۔ میلہ لگے اور عزیز اللہ خان وہاں نہ ہو، بھلا ایسے کیسے ہو سکتا تھا؟ روایتی ڈانڈیا کا رقص کرنا، زیارتوں پر رنگین چادریں چڑھانا اور پھولوں کی پتیاں نچھاور کرنا ہندوؤں کے ویساکھی کے میلے کی پرانی روایت ہے۔ بیلوٹ کے مندر میں پیپل کے درخت کے نیچے ہندوؤں کی روحانی شخصیت کیول رام کی سمادھی ہے۔
یہ علاقے کے لوگ شروع سے لے کر آج تک ہمارے ساتھ بہت کوآپریٹو ہیں. ہم نے یہاں پہ اتنی بڑی آپ دیکھ رہے ہیں تعمیر بنائی ہے, بالکل سب پختہ ہے. ان لوگوں کے تعاون سے بنائی, ان لوگوں نے ہمارے ساتھ تعاون کیا ہے. اور سب سے جو بڑھ کر تعاون ہوتا ہے وہ ہمارے ساتھ گورنمنٹ آف پاکستان کا ہے, وہ ہمیں ہر قسم کا پروٹیکشن دیتی ہے. اس مندر کی رکھوالی ایک مسلمان کرتے ہیں. ہندو یہاں اپنی عبادت کرتے ہیں, منتیں مانگتے ہیں اور بہار کی آمد کو خوش آمدید کہتے ہیں. لنگر کی یہ تقسیم ویساکھی کے اس میلے کا آخری حصہ ہے. کیول رام کے اس مندر میں اب اگلے سال یہ لوگ پھر اکٹھے ہوں گے. یہاں سے چند قدم کے فاصلے پر پیر عیسیٰ کا عرس 4 ہفتوں تک جاری رہا. اسے چیتر کا میلہ بھی کہا جاتا ہے. اس مندر سے کچھ فاصلے پر مرکزی بلوٹ شہر آباد ہے, جہاں مسلمانوں کی مذہبی شخصیت پیر عیسیٰ کا مزار ہے. یہاں چیتر کے مہینے کے 4 اتوار میلہ رہتا ہے. لوگ جھولے رکھ کر بچوں کی پیدائش کی مرادیں مانگتے ہیں اور جن کھیلتے ہیں, یعنی اس طریقے سے بقول ان کے وہ اپنے آپ سے جن اتار لیتے ہیں. بلوٹ ایک ایسی نگری, آپ یہاں کھنڈرات دیکھیں, مطلب قبل مسیح کے یہاں ایک روحانیت کے مرکز ہوتے تھے. تو بعض مقام ایسے ہوتے ہیں کہ جہاں پہ خدا نے روحانیت اور فیض رکھ دیا ہوتا ہے, تو وہاں ہر مذہب کا آدمی جا کر سکون محسوس کر. صرف ہندو اور اس کا آپ نے نام لیا, یہاں عیسائی بھی آتے ہیں. ڈیرہ اسماعیل خان میں شدت پسندی اور فرقہ وارانہ تشدد کے متعدد واقعات پیش آ چکے ہیں, لیکن یہاں مسلمانوں کی دیگر مذاہب کے ساتھ بھائی چارے کی بھی اعلیٰ مثالیں قائم ہیں. عزیز اللہ خان, BBC نیوز, بلوٹ, ضلع ڈیرہ اسماعیل خان. اگر آپ چاہیں تو مجھ سے اور ہماری ٹیم کے دیگر ساتھیوں سے ٹویٹر پہ بھی رابطہ کر سکتے ہیں. میرا ٹویٹر ہینڈل ہے @شفیع_نقی_جامعی. اس کے ساتھ ہی سہربین اختتام کو پہنچا. پروگرام میں پیش ہونے والے موضوعات پر اگر آپ اپنے خیالات کا اظہار کرنا چاہیں تو فیس بک, ٹویٹر حاضر ہے. آپ ہمارے ہینڈل @BBC اردو کے ذریعے بھی ہم سے رابطہ کر سکتے ہیں. تو شفیع نقی جامعی کو پوری ٹیم سمیت اجازت دیجیے.